मार्काप्रमाणे सुवार्थ अध्याय 16. जेजूचे जीवनफोन. साबत खबर जातस मोरे मगदलेनान जाकोबाचे आवयन मोरियेन आणि सालोमेन वसून जेजूची कूड मागच्याक सुगंध थैला मोलाक घेतले. आणि आयतारा बोब फांत्यार भायर सरन सूर्य उदेताना समाधेसरशी येऊन फावले. ती एकामेकाक म्हणताले, समाधेच्या बगलाची शिळा आमका कोण फाटी लोळवून धीत. पूण येऊन पळयताना फातर फाटी लोळयलो थाने देखलो, जावं की तो फातर भोव व्हड आसलो. समाधे भितर सरतस धवो दगलो नेसलोलो एकलो तरणाटो उजवे कुशीन बसून आसलोलो तांका दिसलो आणि ती आखांतले. पूण तो तांचे लागी म्हणालो, भिये नाकात. कुर्सायिल्ल्या नाझरेतगार जेजूक तुम्ही सोदतात म्हूण हांव जाणा. ताका जिवंत उठयला तो हांगा ना. आळे ही ती ताका दवरलेली सुवात. तुम्ही आता वसा आणि ताच्या शिसांक अशें सांगा, तो तुमच्या आखी फुडें गलिलेयाक वेतलो आणि ताणे तुमकां सांगल्ले प्रमाणे तुम्ही ताका थंय देखतल्यात. ती समाधेंतली भायर सरली आणि उठा उठीं धांवली. थरथरो आणि आकांत तांचेर आयलोलो. तितली ती भियेल्लीं की तांणी कोणाकच कसलेंय सांगलें ना. जेजू मोरी मगदलेनाक दिश्टी पडता. आयतारा सकाळी भोव फांत्यार जिवंत उठलोलो जेजू पयलो मोरी मगदलेनाक दिश्टी पडलो. तिचे थावन 7 दिवसार ताणे धांवडायिल्ले. तिने वसून ती बरी खबर जेजूच्या सांगात्यांक सांगली. तवळ ते खंतीन रुदान कर्ण आसले. तो जिवंत आसा आणि आपणाक दिश्टी पडला म्हणून तिने सांगलेले ताणे सतमनले ना. दोग शिसांक दिश्टी पडता. उपरांत तांचे भितरल्या दोगांक ते नाडाक सांगाता चलोन वेताना परकी रुपार तो दिश्टी पडलो. तांणी वसून हेरांक खबर दिली, पूण तांचें कोणेंच सतमनले ना. जेजू 11 शिसांक दिश्टी पडता. शेवटी ते 11 जण शिस जेवणार आसतना जेजू तांकां दिश्टी पडलो आणि तांच्या बेविश्वास आणि काळजाचे दारुणाये पासत तांकां तो दुर्सालो. कित्याक तो जिवंत उठल्या उपरांत ताका पळयल्ल्यांक ते पातयेले नात. उपरांत तांचे लागी तो म्हणालो, संवसाराच्या सर्व देशांनी वसा आणि सर्व रसनांक सुवार्ता परगट करा. जो कोण सतमानिना ताचेर कॅस्टीचे फर्मान पडतले. सतमनथयल्यांक असल्या असर्यांची पदवी मेळटली. म्हजे नावी ते देवसार सोडयतले, नव्या भासांनी उलयतले, सरप हातान धरूंक शकतले आणि मारेकार कसलेय वीक बी ते पियातीत जाल्यार
तांकां ते बादाक जावचें ना आनी पिडेस्तांचेर हात दवरन तांकां ते बरें करतले. जेजूचे स्वर्गारोहण. अशें तांचे लागीं उलोवन जाल्या उपरांत सोमया जेजूक सर्गार उबारून घेतलो. थंय देवाचे उजवे कुशीन ताणें बसका घेतले. पूण ते 11 जण भायर सरन वचोन सगळ्यान प्रसंग करूंक लागले आनी सोमी तांचे सांगाता वावुरलो आनी तांच्या प्रसंगाच्या उतरां बराबर घडलेल्या खुणांनी ताणें तांची शिकवण थीर केली. आमेन.